फंसा दिस। पकड़ा गे लौड़ा टुरी हा। तो जय जोहार संगवारी हो, वो आए रहिस ते चुगली, ए सॉरी सॉरी, बक डारथन। तब थोड़ा जय पोरा। आज हमर यहाँ पोरा मनात हे संगवारी हो। देखा हमर गांव कोती के रोड मन ला। डॉक्टर आत हे गाड़ी। ये डॉक्टर हे। देख ना जंगल कैसे दिखत हे। एकदम एक ठो। डॉक्टर नहीं बता कर। डॉक्टर हे? ए, अरे, ए, अरे, अशोक, मोर दोस्त हे, संगवारी हो, ये सबसे खांटी दोस्त हे। देखा, हम जब हागे मुते आथन, एक के संग आथन, गऊ कहत हैं, तो ए रो। हुरवा के भेज दे कर। हाँ। तो संगवारी हो, ये मोर फर्स्ट ब्लॉग हे, समझा, ये चैनल में मोर, त बढ़िया सब्सक्राइब उब्सक्राइब कर लहा, और ना ही बक बक देखना रही ना, तो आके दू दाना जरूर छुहा चैनल ला मोर। और देखा दे, जंगल ला देखा हमर एती के, मतलब ये तो थोड़ा पठार टाइप से हे, एकर ऊपर में हे जंगल मन, दोती दिख जही। और रोड ला देखा संगवारी, गऊ की साय साय कका जल्दी बनवा दे गा, गऊ की माँ कसम गा, कहूँ कोती आ जा, बड़ देर हो जाथे, और बहुत दिक्कत घला हवय, जाने ना। ए दे, आए सरपंच का दे। हाँ, का करे संगवारी हो, तरिया बने संगवारी हो, कोई एमा नहाए नहीं, बस दू नंबर के काम करे, बस दू नंबर वाला काम होथे संगवारी हो, और कुछ नहीं राखे। तो साय साय कका अतके रिक्वेस्ट हे, देख खचवा डबरी ल भर दे निपोर, भले पक्की झन करबे, झन करबे। चला संगवारी हो, वीडियो में बने रहा, बहुत मजा आने वाला है आज। तो संगवारी हो, अब हमन तो जात हन, अब घर कोती जाबो का देवा। अब आज पोरा घला हे, अउ तो मस्त तिहार विहार मनाए भी लागथे। तो संगवारी हो, आप मन कमेंट में बतावा, आप मन कैसे पोरा तिहार ला कैसे कैसे मनाथव तेला। अउ फिलहाल हमन तो अब जात हन का देवा, तो दुकान मान गे रे सारा गऊ की अभी गिरा दे रहे हैं। अरे ये सीधा आ, लेकिन थोड़ा ना अलगेच लागिस यार, चला। चल, गाड़ी हे? हाँ, त मोर गाड़ी नहीं चलायस ना अभी उसना। ठीक है। एकर बार अलगेच लागिस हे। अब तोर स्टेशन तो पहुँच गे रे भाई, मोई ला थोड़ा दूर जाए लगही अब। तो जय जोहार संगवारी हो, ये दे काय करत हे, बता जी। रोटी बनाबो। का बनाबो? चोटी। चोटी बनाबो कहत हे मोर लायरा बेटी ला, चोटी बनाही रे, चोटी। ए अम्मा रे, ए। देख तो कैसे खेलत हे जी। है? आजू। इधर। इधर, इधर, इधर। तो संगवारी हो, शाम के 4 बज गए हे और मैं काफ़ी अकन चीज़ ल वीडियो नहीं बना सके संगवारी हो, जैसे कि आज पोला के त्योहार रहिस हे, का का करेन, का नहीं करेन, ओती के वीडियो तो नहीं बना सके, पहली वीडियो हे। ते हिसाब से चला, अब मैं थोड़ा घूमे बर ओती जात हूँ अपन गांव तरफ, तो अपन ल बतात हूँ। देखा हमर गांव, मतलब हमर घर आए के रास्ता संगवारी हो कैसे कैसे हवय। ये दे, देखा, ये दे, इती रथन हमन के घर हा। ये दे संगवारी, ये जो पेड़ दिखत हे तेकरे पीछे में छोटे से अभी फिलहाल। संगवारी चला मैं आप मन ला हमन के नवा घर ला भी दिखा दूँ आजेच। और आज के ब्लॉग ला खत्म करबो। ज़्यादा पहली पहली बनात हूँ संगवारी हो, ज़्यादा मोला गोठ बात करे बर तो नहीं आवत हे, लेकिन धीरे धीरे सीख जाहूँ। काफ़ी दिन ला मोर इच्छा रहिस हवय, काफ़ी दिन के इच्छा रहिस कि मैं कराऊँ, मैं कराऊँ, ये सब चीज़ कराऊँ करके। तो संगवारी हो, फिर सोचन कि दुनिया के आदमी देखी का कही, कैसे करही, ऐसे करके। फिर बाकी सब हमर छत्तीसगढ़ से ही बहुत अकन ऐसे दीदी मन, महिला मन आया यूट्यूब में ब्लॉगिंग कर करके बढ़िया अपन लाइफ अच्छा सेटल करत हे, वो अच्छा इन्फ्लुएंसर बन गए हे। वो सब ला देख के मोटिवेशन भी रहे कि चल जो होही देखा जाही, लेकिन अब शुरू तो करा जाए। ऐसे करके आज ना मैं वीडियो ला बनाना शुरू करत हूँ। और खास एडिटिंग वगैरह कुछ नहीं आए मोला, मैं अइसने डालहूँ। आप मन मया दुलार आप मन जो दिहू। ये दे संगवारी, दी घर ला हमन बनात हन बहुत दिन, छोटे से घर में रहत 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 अब ये घर ला बनात हन संगवारी हो। गरीबी इतना इतना ऐसे कटे हे, का बताऊँ संगवारी हो। अब तो बहुत चीज़ है आप मन ला बताए के लिए। तो संगवारी, ये देखो संगवारी हो, ई घर ला बनात हन फिलहाल। अभी नहीं बने हे, तभो टूर करवा देत हूँ आप मन ला सामने से, ऐसे करके हावय संगवारी हो। सामने में सीढ़ी रखे हावन, सामने से सीढ़ी ऐसे करके जाही संगवारी हो। फिर ओकर बाद मा हमन के गेट ए मेरा रही संगवारी हो। अभी कुछु नहीं लगे, पैसा कौड़ी के कमी के हिसाब से कुछु नहीं लगे हे। चौखट वौखट जो लगना रहिस, कुछ नहीं लग पाए हे। देखा, ऐसे जगह खिड़की रही सामने में। ऐसा सोच के तो करत हन, अब का होथे, कैसे धीरे से सब कुछ बनही कदा। एती बर एक ठो कमरा है और ये साइड एक कमरा है। खिड़की मन पाँच चार के खिड़की छोड़े हन संगवारी हो। गांव के कई जन बोलथे बहुत बड़े, बहुत बड़े हो गए ऐसे करके, लेकिन काय करिहा, जम्मू सम्मू जाए थन कमाए, दो बार हो गए चल दे हन, वही कोती देखे रहे, बड़ा बड़का खिड़की बहुत अच्छा लगथे। वही सोच के ना मैं भी करा संगवारी। देखा, ये हमन के किचन होने वाला है और ये एक बेडरूम होने वाला है संगवारी हो। बाथरूम ला फिलहाल बाहर में बनाबो करके बाथरूम ला ये करे हन संगवारी हो, दिखाई देवा। तो संगवारी हो, आशा करत हूँ आज के वीडियो है ना आप मन ला अच्छा लगिस होही। और जितना भी संगवारी मन मोर वीडियो ला आज के देखत हव, आप मन ला रिक्वेस्ट करत हूँ कि मोर चैनल सब्सक्राइब कर लो और वीडियो ला लाइक कर देवा। कुछ भी जैसे भी आप मन के मन लगत है वैसे कमेंट करो, जैसे आज के वीडियो मोर देखे हो कैसे लगिस हे। वैसे बहुत ज़्यादा लंबा कंटेंट तो नहीं बनाए हो, आप मन के मया दुलार बनाए रखो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।